नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज दुश्मन के छाती पीरा उठाय के मैं मंत्र बतात हूँ। जेन भाई ला प्रयोग करना है, मैं बताहा तैसने करबे, दुश्मन के ओकर छाती पीरा उठ जाही। सब ला पहली दुश्मन ह जहाँ लेटरिन करे हे, लेटरिन करे में जा अउ ओकर लेटरिन ला पुतला बना ले। पुतला बनाए के बाद तीन ठन नींबू ओकर लेटरिन में काट दे, काट के उही में निचोड़ दे। निचोड़े के बाद निचोड़ म दू दी ठन लौंग गड़िया दे। ओकर एम जेन मैं मंत्र बताना, वो मंत्र ला तीन बार पढ़ के फूंक मार दे। वो घर के जात ला ओकर पेट पीरा, छाती पीरा उड़ जाही। ओकर पहले ओकर मंत्र ला सुन। आखा उठाए, बाखा उठाए, पेट उठाए, छाती उठाए, ओकरा उठाए, पोकरा उठाए, मोर उठाए, मोर उठाए, महादेव पार्वती उठाए, मोर उठाए, सम्मुख व्यक्ति के छाती पीरा उठ जा। ये मंत्र ला पढ़ के दे, वो तुरंत असर बताही है। ओकर छाती पीरा, ओकर पेट पीरा उठ जाही। अउ इच म तह ओकर एहे उठा सकत ह, का कहिथे?